मानव तन ये मिले हे ना, त बड़े भाग से मिले। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे ना, ते केवल भजन करे बर ए, धर्म काम करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी काया खेत हे, अउ मन क्रम वचन किसान, अउ पाप पुन दू ठन बीजहा हे, बोए सो लुए किसान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये तुलसी काया शरीर ला तुलसी बाबा बहरनार बता दे। एमे बोर करवाए के जरूरत नहीं हे, नहर अपासी के जरूरत नहीं। ये तो अपने अपन ओगरा फेंकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दू ठन बीजहा हे, काय काय? पाप अउ पुण्य के बीजहा। पाप ला बोबे, पाप ला लूबे, अउ पुण्य ला बोबे त पुण्य लूबे। अब मन रूपी किसान, कइसे? ये मन ह माड़ गे ना, हाँ, इहाँ मन ह आके माड़ गे, तब वो किसानी बने हो सकथे। करम के नांगर अउ धरम के बइला, अउ इहाँ नांगर कोन जोतत हे शरीर में? मन रूपी किसान। अब मन ला ते मना ले, मन ह मान गे, त समझ के जीवन में आनंद आ गे। त, है नी? त मन ला भगवान के चरण में लगा दव, अब मन ह भगवान के चरण में लग गे, त समझ जा तोर राम नाम के खेती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, एकर सेती ये जगह में आके मन ला भटकाना नहीं, मन अंते तंते चल दी त कोई मतलब नहीं। त ये मन बड़ा चंचल है, दिन रात भटकता है। ये मन बड़ा चंचल है, दिन रात भटकता है। ये मन बड़ा चंचल है, दिन रात भटकता है। ये मन बड़ा चंचल है, दिन रात भटकता है। राधे तेरे चरणों की, श्यामा तेरे चरणों की। राधे तेरे चरणों की, श्यामा तेरे चरणों की। कर धूल जो मिल जाए, कर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी, सच कहता हूँ मेरी, तकदीर बदल जाए, राधे तेरे चरणों की। राधे तेरे चरणों की कर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मोहन, तकदीर बदल जाए, राधे तेरे चरणों की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मन ला भगवान के चरण में लगा दव, अगर भगवान के रज मिल गे तो जीवन में आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आइए, आज कथा प्रसंग में गोता लगाबो, आज शिव विवाह प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। कैलाश पर्वत, जय हो। कैलाश पर्वत, तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिनगी के नैया पार कर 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 जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। ये ताली बजाहू का? चुपे रहू, कइसे बनही हो? सब ला भजन लागही दाई। आज तीसरा दिन हे, एक दिन में नहीं समझे, दूसरा दिन समझ। जा। अउ तीसरा म नी समझबे त काला बन। सब ला ताली बजाना। हाँ, हरे रामा रामा राम, राम राम। अइसे, तरी धान नी। हमन ऊपर जाना हे का? ये स्वर्ग जाय के रद्दा हे दादा। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। ये साधन हे स्वर्ग जाय। अब बिना साधन के कोई चीज हो सकथे? छत में चढ़े सीढ़िया के जरूरत पड़ही, निसेनी के जरूरत पड़ही। कइसे? अब भगवान के दरबार में जाना हे त ये भजन के जरूरत पड़ही। इही साधन हे। अब बिना साधन के कोई चीज नहीं हो सकती। साधन धाम मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। तो हाँ, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जाए, झूम जाए, है ना? हरे रामा रामा राम, राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम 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 राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी देवलोक में, देवलोक में देवता निवास करते। देवता निवास करते। इंद्रदेव जी, जय हो। इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवलोक में देवता मन निवास करे हे, भगवान नारायण अमृत पिया दे हे ओमन। अब अमृत पिया दिन त भजन नहीं करतिन वो, अमर बना दे हे भगवान ह, है नी? अब अमर बना दिन त भजन नहीं करतिन, अमृत काला कथे? कोनो दुकान में मिलथे का बाटल साटल में? अमर हो जाए जीव, ओकरे नाम अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काली शरद पुन्नी रिहिस, कइसे? हाँ, कल शरद पुन्नी पावन पर्व रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिन चंद्रमा ल अमृत गिरथे कथे, है नी? हाँ, कई पुरखा मन मनात आत हे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन अमृत का चीज हे कहिके संत मन बइठ गे, अउ संत मन बइठ के, हाँ, चर्चा करिन, अमृत कहाँ हे जी? एक झन कथे, वा, चंद्रमा म अमृत हे गा, शरद पुन्नी के दिन गिरथे ते। अरे, त चंद्रमा म अमृत रतिस, त छोटे बड़े काबर होतिस? अमृत होना हे ते पूर्ण हो जातिस। दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा, छोटे काबर होतिस वो? पूर्ण हो जाना चाहिए, अमृत रथे ते पूर्ण हो जाथे। वाह, हावे गा, वहाँ शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे ते हा, हमन खीर ल टांगे रथन छानी म ते। त कतका दिन होगे जी शरद पुन्नी मनात? वहाँ हमन जानन नहीं तब के, हमर वहाँ बबा पैंती के। हाँ, त शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे चंद्रमा ले, कथे हव। अउ प्रसाद ल गांव भर के खाथो। हव, त के झन अमर होइन जी? एको झन नहीं होइन महाराज, जतकी खाइन ततकी मरिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओतका दिन ले शरद पुन्नी मनात हस, अउ खीर ल टांगत हस छत में, अउ मैं अमृत गिरत हे कहत हस, त एको झन तो गांव के मन बांचतिन, वो शुरू करइया मन नहीं बांचिन, ना अभी खाबो तहू मन नहीं बांचन। त ओमे कहाँ का अमृत हे? एक झन कथे वा समुद्र म अमृत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कहे लग गे, अरे समुद्र म अमृत रतिस न बेटा, त वो पानी खारा नहीं होतिस, वो मीठा हो जातिस, पिए के लइक रतिस। वाह, हावे ते हा। एक झन महात्मा कथे, जब समुद्र म अमृत रतिस त जल जीव जंतु मन अमर नहीं हो जातिन रे, मछली काबर मरथे? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ला लड़ेर देथे। कइसे? त अमृत पिए रहतिस त मछरी कार मरतिस? कइसे? समुद्र म अमृत नइ हे। एक झन कथे वा, शेष नारायण के मुड़ी म अमृत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में जहर हो सकथे भैया, अमृत नइ हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, हावे गा। एक झन कथे सांप ला लान यार, एला चबवा। वाह, उसने कइसे चबवाहूं? अब बाँच जबे तब अमृत, या मर जबे तब जहर। वाह, सुने रहेन तेला कहाथन महाराज, त जइसे पाबे तइसे गोठिया देबे। सांप में विष हो सकथे, जहर हो सकथे, अमृत नइ हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन कामी पुरुष बइठे रहय ते कहे लगे, न तो चंद्रमा म अमृत हे, न तो समुद्र म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, त कहाँ हे अमृत हा? हाँ, एक झन कथे, नारी के अधर में अमृत हे कहा, माता मन के ओकर ओंठ में अमृत हे कहा। देख, गुसिया गे एक झन महात्मा, नारी के ओंठ में अमृत रहितिस दोकहा, त ओकर जूठा ल खा के ओकर घर वाला मन अमर नइ हो जातिस रे? पहिली नारी ल भोग लगातिस, ले वो देखा, अउ तोर लार वार टपकही तेला हमन चाटबो। कइसे? अमृत हे कतिस त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी विधवा काबर होतिस? कइसे? जइसे पाथस तइसे बोलथस। अब सुने रहेन तेला बोल देन महाराज। हे नी, कहे लगे, ना तो चंद्रमा म अमृत हे, ना तो समुद्र म अमृत हे, ना शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, ना नारी के अधर में अमृत हे। त कामे अमृत हे महाराज? कहे लगे, शिव जी बतात हे, जरत सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। अरे मैं जहर ल पी देंव तहू ल पतियाव, कइसे? जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। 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 ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, तो अमृत कहाँ हे? राम के नाम ही अमृत हे। अब ओकरे जाप करत हे शंकर जी महाराज, हे नी? ये देवता मन ला अमृत पिया दिस, भगवान के भजन ला भुला गे, अउ जम्मो देवता नाचा देखे में समय बिता दिस। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकर, रति हे नजरिया, अउ चित्ररथ पेटी मास्टर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे। अउ नृत्य चलत हे उहाँ दादा। नाचे मन मोरा मगन दिगदा दिगी दिगी। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदा दिगी दिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा दिगी दिगी। नृत्य चलत हे, एला मोजरा देन लग गे। एक झन डांसर मोजरा पाइस ते दूसरा डांसर आ, अउ तिही मोजरा पाबे दुखही, हऊ मन पाबो कही। वो गप गप ले तोप डारिस अइसे। ता वो शुरू करा करता। घूंघट के पट खोल रे तो पिया मिले। घूंघट के पट खोल रे तो पिया मिले। घूंघट के पट खोल। ओला मोजरा देन लग गे। ये देवता मन नाचा देखे में समय बिता दिस। अब एक झन राक्षस रहत हे, तपस्या करे लगे। कोन? अजी तारकासुर जी। तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचा देखे म समय बिता दिन देवता मन, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणखा नाचा देखत हे, मोजरा देत हे। अब एक राक्षस रहत हे, भगवान के आराधना करे लगे। देखो, चाहे देवता हो, मइनसे हो, चाहे मानव हो, जे भगवान के अनुसरण करही, भगवान ओकरे सहायता करथे। करमे हमर बिगड़ गे, वो नी देखे, ए दे छोटे, ए दे बड़े, ए दे देवता, ए दे मइनसे, ए दे दानव, अइसन बात नहीं। जे कर्म ल अच्छा बना के रखही, भगवान ओकरे साथ देथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ल अच्छा बना के रखो, करम प्रधान अब विश्व रचि राखा, जो जस करही तस फल चाखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म बना के रखना हे। ये तारकासुर रहा के ब्रह्मा प्रसन्न होगे गा ओकर तपस्या में। मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। बोल, का चाहिए वरदान में, तेला बता। कथे, प्रभु मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा प्रसन्न हंव। तब एक वरदान दे। कइसे? मैं मरंव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरंव झन। ब्रह्मा हंसे लग गे, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जे जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ददा बाबा मर गे, ते बांचबे रे? त मैं अतका तपस्या करे हंव, ते कतको तपस्या कर। ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोला मरे लागही, त मैं मरी जाहूं महाराज? कथे, हव। त एक वरदान दे। कइसे? मरना हे मोला ना, त शंकर जी के बेटा होय तेकर हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव कि शंकर जी के बेटा के हाथ में मरंव कि किहिस नी, ब्रह्मा कथे तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो किहिस। मरना तो हे का? अरे काकरो हाथ में होय मरबे, तथास्तु कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद दिस, ब्रह्मा अंतर ध्यान होगे, अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। का? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, लइका नहीं आय त मैं मरंव नहीं, अउ नहीं मरहूं त देवता मन ल मैं दू चार हो किहिस, अउ डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया। आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा। जंगल में रहत हे, मार पीट के खेद दिस अउ गद्दी में बइठ गे राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते ह? अरे, एकर नाव तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में हे? अब ब्रह्मा वरदान दे हे भइया, अब चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता मन ब्रह्मा कर पहुंच गे। त जतका हे नी, ब्रह्मा का करत हे? लोग लइका बनइया। ये जतका बइठे हे, तेला ब्रह्मा बनाय हे। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आय, दई के पेट में आथे का? धुन दतरेंगा में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरी जही, मैं बता देंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही हो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अउ हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा जीव बना भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो। अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा ला। 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। ता मइनसे मन के, ये बेंजो वाला के, ओकर गांव में नी, 4 साल में आठ झन लइका हो हे एक झन। एक घाम डबल रोल हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दान तो मितानिन मन जा जो आके ऑपरेशन करवा दी, नी कोन जनी पूरा क्रिकेट टीम आ जाय रहतिस। आठ झन तो अइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बाल बच्चा देना ब्रह्मा का। अब हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा जीव बना भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे? अउ कुकुर के छे ठन। ये दिल देखना वो। ये मन ला देखथस। जे आही तेला देखथे आदमी भाई। अब माताच मन तो हे, माईलोगन ला देख के माईलोगन कोनो मोहाथे। कइसे? मोहन नारी अउ नारी कर रूपा। रामायण में लिख दे बाबा तुलसी, नारी देख के नारी मोहाथे का? एको ठन प्रतियोगिता में देखे हे? माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे? त काबर अब्बड़ देखथो तुहीच मन? हम तो नी देखन कोनो छोकरा ल ददा। माताच मन ह माताच मन ल देखथे। त मोहन नारी अउ नारी कर रूपा। नारी देख के नारी नी मोहाय गा, लेकिन ओला देखथे ऊपर ले नीचे। हाँ, बल्कि अउ दुश्मनी हो जाय। हे नी? बने बने पहिर के रेंग दे, एको झन ते दूसरा घुसिया जाय। मिट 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 करत दुख हे। एकरेच करो यार, वो अपन ला पहिरे तोर का जात हे ददा? कइसे? काकरो बड़ाई कर देन माता मन करा, फलाना घर के बहुत जोरदार हे वो, हाँ बने सुंदर हे, त वो कही, हाँ देखे हन सुंदर हे, लेकिन ओकर माथा चौड़ा हे ते। कइसे? अब्बड़ बूता करथे वो फलाना घर के, हाँ देखे हन, ओकर अंगरी देखे हन, जिमी कांदा पोथी सही बड़े बड़े हे ते। एक ठन, एक ठन खामी माता मन निकाल, हमर गांव डहर भाई, अब इहां कइसे करथो, हम का जाने। नारी के स्वभाव हे, मैं बता देत। त नारी देख के नारी नी मोहाय, तब ले अब्बड़ देखथो तुमन, कथा म ध्यान दो। आजे भरे दाई हो, अब पूजा करइया मन तो आते जही, जाते जही। आ दिन माने, रात कन अब कते करा खा पी डारे हे, काला आरती धर के ही बिचारी। आज आय, अई नी, आथे तेल झन देखो, गाँवे के बहू बेटी हे। हाँ, जादा तोल देखे बर होई ते, आखिरी में बंद होई तहन सब ला खड़े कर दो। अउ सब देख ला। ध्यान अभी कथा म राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन भगवान के चरण में लगे। चलो, ताली बजा के भजन। जे घां विज्ञापन करहूं, कथा रुक जाही, मैं बता देत। हाँ, कथा म त्रुटि मोला पसंद नहीं। ता मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा। काकरो घर वाला के नाम हरि हे वो? अउ त कानी भजो दाई हो भगवान के नाम। सब ला ताली बजाना। मन लगा ले हरि के भजन, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुटे दोबारा नर तन, फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन, फिर नहीं तो पावे। लहुटे दोबारा नर तन, फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के भजन, मन लगा ले। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। भजन मा मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के शरण, मन लगा ले। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सामवती मानिकपुरी, नैनवती मानिकपुरी, प्रतिभा मानिकपुरी, शौर्य मानिकपुरी के ओर से भगवान के चरण कमल में 201 रुपये द्रव्य दान अर्पण अउ श्रीफल अउ वस्त्र दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। सांवरिया बर्तन भंडार दतरेंगा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय पुनीत राम धुरू, स्वर्गीय रामहीन धुरू की स्मृति में 205 रुपया अर्पण करे हे। भगवान आत्मा शांति प्रदान करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। हो, जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया मैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया मैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन मार पीट के खेती, अब गद्दी में बइठ के कोन राक्षस? देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते ह? एकर नाम तारकासुर हे जी। तारकासुर कथे, हव, एकर मरना काकर हाथ में हे? अरे ब्रह्मा बताए हे भैया, चलो ओकरे करा। तब तो जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट में आई कहे। माता के गर्भ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रह। कुकरी के 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कसम। वो सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन कही। कते आवास म काम दिही का, 150-150 टूरी टूरा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाल बच्चा देना भगवान के हाथ बात हे। ब्रह्मा कर पहुंच गे जम्मो देवता, त्राहि माम प्रभु। आव, आव, सब देवता कइसे आव? वो चिकम ल थूक के आबे जा। अइसे फूल होथे। ओकरे बर हमन ला लालच बताए बर आहे, गोबर चोटी नहीं तो। ता अब कइसे करबे, लइका मन अपन सुन के रथे गा, चिकम ल खा हे, ओला अइसे फूल होत। हाँ, मोरे दहा ला देखात हे। देख तो हम फुग्गा फूल होथन केहे से। हाँ, जा वो दा लुलक के आबे। हाँ, नी त लील दे। हाँ, थूक थुका देबे, काकरो ऊपर चटक दे, गड़बड़ हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ल निवेदन करे लगे, प्रभु, ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता। अइसे कही तब कहे लगे, वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, अउ दूसरा के हाथ में नहीं मरे। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, शंकर जी के बेटा, त शंकर जी के ओकर बिहाई ह तो वहाँ मइके में जाके मर गे, का जी कहा था? सती माता मइके में जाके नहीं मर गे गा? जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा, वो मन त अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए, शादी बर बिहाव हो के आगे, त जतका जिम्मेदारी हे ते पति ऊपर आ। हाँ, अब पिता के जिम्मेदारी कट गे ददा, वो कन्यादान कर दी, मतलब ओकर जिम्मेदारी कट गे। जतका जिम्मेदारी हे ते पति ऊपर आ। अउ गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे। अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हाँ, हमर माँ घर बोलेरो ले हे ते, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे। हे नहीं ओकर, अब अपन घर ले हो, तोर तो घर दुआर दूसरा हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में कई झन माता मन हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हाँ, अउ नी सहे ते ददा मन भदा भद देथे अउ जाओ। तोला इहाँ मजा च नहीं हे, काबर रबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवन्नीन के तलाक हो गे, ये 2 साल हो गे, मैं पेपर में पढ़े रहेंव। नावा नेवन्नीन के गा, 8 दिन होइस कोर्ट मैरिज हो के आय रही, 8 दिन बीतन नहीं पाई, हफ्ता बीते नहीं हे, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाई नहीं दुखही हे।" एक आध हफ्ता नी नहाही ते बसौनल कते राखी जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही त वो गिरस्ती चलही? नी चलय। त सुमति ल बना के रखा। तागा। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। रामा सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। त सुमति ल बना के रखो, घर में सुमति रही ना, तब ओकरे घर में रिद्धि सिद्धि के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ कमाथन बहिनी, नी पूरे कथे। रात दिन हर हट कट कट होबे तिहाँ पूरही। कइसे? सुमति ल बना के रख, तब उहाँ रिद्धि सिद्धि के निवास हो। कई झन उपाधास हे। तागा, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। लालच में करबे तही, परोपकार कर, दान कर। कइसे? जे दूसरा के ऊपर उपकार करथे, दया करथे, भगवान ओकरो ऊपर दया करथे। हमरे मन में परोपकार के भावना नहीं हे, त भगवान तोर कर कइसे आही गा? त वो कुटिया ल बने बनाए लागही, आत्मा निर्मल बनाए लागही। त मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज। हाथ ऊपर जोरदार, अपन अपन घर ल सब संवारो। अब भगवान तोरो घर आ जाए। सबरी घर में आइस नी, आपो मन निवेदन करो, तुहरो घर भगवान आ जाही। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आए। हाँ, उधर भजो, वो जनपद पार्टी का वो। हाँ, ये पार सरपंच पार्टी, ये मन हमर पार्टी निर्दलीय वाला हे। सब ला ताली बजाना हे दादा। हाँ, अब वो पार हे ते कोन जनी का पार्टी वाला हे ते। वो जेती खाय ल मिले ती धार वोट देथे। सब ला ताली मिलना हे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी रोहिणी के भागा, जादू जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भागा, जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घर ला अच्छा बना के रखन, हमर अंगना द्वार साफ रही तब तो भगवान आही, ये हृदय ल साफ रखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी छाती चीर दिस एला, अइसे मोला झन देख, कइसे मरे बर आए हंव का मैं? कई झन एला देखथे, चिरही का दही के। हनुमान जी चिरिस हो, अउ चिरिस त एकर करेजा म का दिख गे? हैं, माखन? राम जानकी दिखिस नहीं? तब भाई हृदय में भगवान अब बस जाए। अब इहाँ बसही तब तो तोर अंगना पवित्र रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर मरना काकर हाथ में महाराज? कथे शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे काजी। अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ला दुचरही। कइसे करन? कथे एक काम करो, कोई तो उपाय बता दे महाराज। ब्रह्मा कथे उपाय मैं नहीं बता सकंव, त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी कर जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लग गे। ब्रह्मा कथे चल न महाराज, कथे मैं नहीं जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन। हाँ, जइसे नहीं तइसे सब जीव ला बनाना हे ब्रह्मा ल। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चले लग गे। घर जात हस वो? अबे का, मैं उठत हे, घर जात हे का, आ कहा? आही, आही। अउ उसने उठे त मोला घबरासी लागथे। का होगे भगवान, एमन दरदर ले उठत हे कइसे? हाँ, आही, आही, कहीं बर जात हो। सगा वगा आइस होही गा, एको झन, मैं आगे हंव बहिनी कहे। ओला नाने जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार जाए लग गे, हे नी? शेष के सैया में, शेष के सैया में भगवान नारायण सुते हे, हजार मुड़ी सांप। इति देख ना, सांप निकले, अंते ल देखथस। हजार मुड़ी सांप अउ भगवान सुते हे अउ लक्ष्मी चरण दबात। ता क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण आराम करत हे, अब्बड़ झन गोठियान हे नोनी। काबर अब्बड़ गोठियान? नी भजस? काला भजत? अब्बड़ जुवान होगे गोठियाते छते तो। हे नी? ता उसने करा हूँ थोरे बनी, आघू में बइठे रहो। गोठियाए बर हे त कइसे? अउ बाहर जाना हे का? हाँ, ध्यान कथा म राखा, तुहीच मन पढ़इयाच मन बिगाड़हू कइसे बन? ता ओकर कान में का का बतात हे, तोर पर्सनल बात हे का? गलती करत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, बिंदा महारानी, रिंकू, चांदनी, हेमंत, इकर परिवार की ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होय भइया, भजना बिना बेड़ा पार नइ होय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय भइया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नइ होय भइया, भजना बिना बेड़ा पार नइ होय ना। श्याम सुखदाई। भजन से ताली बजा। कहाँ भजत हस? अइसे कर दे। अइसे कर, मन नइ लगत हे कथों। हाँ, भजत हँव कहात हे गा। ले, इधर नइ भजही ना ते। बिसबे तेला। ता गा, भजना बिना बेड़ा पार नइ होय भइया, भजना बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भइया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजना बिना बेड़ा पार नइ होय भइया, भजना बिना बेड़ा पार नइ होय ना। भजना बिना बेड़ा पार नइ होय भइया, भजना बिना बेड़ा पार नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण शेष के सइया म सुते हे अउ लक्ष्मी जी चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय भजन मन पति पद प्रेमा। नारी धर्म हे पति चरण सेवा करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ले न्या लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात या, वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोरदार। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे। मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रहिबे, खाय के जुआन घुमात रथे कहे। अउ गली में चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसने च बहिनी, हमरो छुछुआत नइ आय। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हे तो कथे, जानू करे घर पहुंचबे, खाय पिए के बेरा नइ जाना। अरे हे ना वो, संगत साथी बइठे लागथे, हेरी दिही तऊ सुत जाथे, खाय नइ दे से कथे, लइका ह रोवत हे नइ देखत ह, आधा रात के लइका रोही तो सुत गे हे। ओला खाय चलन नइ देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहां तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत कन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी बचा दी ते फेर अउ पा। जे नारी पति जूठा परसादी भोजन पाथे, ओ नारी सौभाग्यवती नारी कथे। पति जूठा परसादी म भोजन पाथे तेला, ओ सौभाग्यवती नारी। बने पति के भई, देवता पति, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा पी के लार मां लटपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दई त मंदवा के थोरे के हम बाबा, बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, वो तो मंदवा के दे देन कुकुर ला, कुकुर नइ खा। क्या खाना यार, बेकार हे कहे। त वो थोरे परसाद दे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति देवता पति। ये चरण दबात रहा लक्ष्मी मैया, ऊंचे देवता मन पहुंचे लग गे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण। जय। भगवान विष्णु जी देखिस देवता मन ला, त्राहिमाम प्रभु, आव आव सब देवता मन कइसे आत? हाँ, का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा, कथे कोन हे जी? तारकासुर ह। काबर? नाचा देखेन तेकरे बर। अच्छा बनिस किहिस ओ। एकरे बर तुमन ला अमृत पिया रहे हंव, देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। त ओकर मरना काकर हाथ में हे? वाह, ब्रह्मा वरदान दे हे महाराज। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, दूसरा के हाथ में नहीं मरय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब तो विष्णु जी कथे, देखो रे भाई, शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, कइसे करूं? ओकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे एके ठन उपाय हे। का? शंकर जी के समाधि ल टोरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो समाधि में बइठे ते जगा दे। त चल न गा तिही जगा देबे, घुसिया गे विष्णु जी, हव, तुमन मोजरा दे दो, कहा मैं मरे जाहूं। कोन हे नाचा पार्टी बनाइस ते? सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नचवाए तब नाचतेन। कथे ते जा, शिव जी तपस्या ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे हव मर जाबे जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ला दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी जांव महाराज, शंकर जी समाधि टोरना कोई मामूली बात नहीं, मोर प्राण नी बांचे। अइसे किहिस नी, अभी मरबे ना कामदेव, तेकर फायदा बतात हों किहिस। त मरही ते का फायदा पाही बाबा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ओनस ल झोंकथे। मरइया सन में लेग देबे का चीज बस ला, जे जियत रही त उपभोग करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे हव। कामदेव खुश होगे गा, तोर बेटा बने बर। हाँ, एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मार, इहां 10-10 घांव मारत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही। अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? कामदेव जानत रहिसे, शिव जी तपस्या ल टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम अउ रति दोनों चले लगे, कहां जात हे? शिव जी तपस्या में बइठे तिहां कैलाश पर्वत। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में दीपक साहू, स्वर्गीय दीपक साहू जी की स्मृति में चेतन साहू, गिरवर साहू, लक्की साहू, यशवनी, विकास साहू, इकर ओर से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान आत्मा शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कामदेव चले लगे रति साथ में, शिव जी माला जाप करत, अइसने माला, हमरो गुरु जी माला देहे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैती माँ कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। आंखी मूंदे हे, माला जाप करत शंकर जी भगवान के भजन में लीन हे। सादर जपहिं अनंगा आराधी। सादर जपहिं अनंगा आराधी। सादर जपहिं अनंगा आराधी। सादर जपहिं गुनी रामा, राम दिन रात। एक काम करो, ये बीचों बीच बैठाओ, इधर आओ, खुश रहो, अंदर आ जाओ। अंदर आ ना, वो सोझ यहाँ कर, कैमरा करा ओ, सीधा आओ यहाँ कर। इधर खसक जाओ, एक कनी जगह दो, पानी गिरत हे भाई, खसका हुई।